वाखाणणी तुका दिनवासणी तुका देवा आयच्या दिसा पासत ह्या वेळा पासत तुजे भाशेन देव ना, तुज्या भाशेन देव ना, तुजे भाशेन देव आसना, तुज्या भाशेन देव जावचो ना. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. Oh, hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. या वेळान आमचे दोन्ही हात वयर उबारून अन्य भाशेन आमी देवाक दिन वासुया. ओब्रमाशी खाराबान तोरो ओता लिम्रमा शेखेराबा शोखोराबा कियाराबा दोलो कामारा दियालाला लिब्रमा शाखाराबा त्रोत्रमा सेखेत्र लांदे अब्बा रब्बा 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 एका भुरग्या पासत हांव दिन वाचता म्हज्या दोनया. ओब्रमा शिखाराबा तर लांदे तेंच्या जिविता पासत, ओब्रमा शांत्र लांदे तेंच्या कश्टां पासत, तेंच्या दुखा पासत सोम्या जेजू तुका वाखाणटा. ओब्रमा शिकांतर लांदे लिब्रमांतर लांदे कित्याक ती दुखा पयस करणारो तूं आसाय, ती दुखा पुसणारो तूं आसाय. ओब्रमा शिखार बाराबा लिब्रमा शेखेर बेत्र लांदे तेंच्या जिवितांतले हर एक कश्ट पयस करणारो तूं आसाय, कित्याक तूं तेंचो मोग करताय म्हज्या दुनिया, तूं तेंचो मोग करताय. ओब्रमांतर ओत्रमा सेखेत्र लांदे ओय बापा तूं तेंचो मोग करताय. ओब्रमा शाखार बात्र लांदे लिब्रमांतर लांदे कित्याक ती तुजी आसा. ओब्रमांतर लांदे तुज्या नांवाचो शिक्को तेंचेर बसलेलो आसा. तूं आमकां बरें तें दिताय. तूं पवित्र आसाय देखून आमी पवित्र आसा, कित्याक तूं आमचे भितर जियेताय देखून आमचे भितर तुजी पवित्रताय आसा. मातेवाचो 5वो अध्याय आनी 48वी ओळ आमकां सांगता. मॅथ्यू चॅप्टर 5 वर्स 48 म्हणटच तुमचो सर्गीचो बाप उत्तम तसो तुमी उत्तम जायात. आमचो सर्गीचो बाप बेश्ट आसा, उत्तम आसा, तसो देवाचें उतर आमकां सांगता आमी पूण उत्तम जावंक जाय, आमी पूण बेश्ट जावंक जाय. कित्याक आमकां बापान आमकां देवान बेश्ट दिला, बेश्ट आमकां दिला, आमकां बेश्ट केला. आमचो बाप बरो आसा, उत्तम आसा देखून आमी उत्तम आसूंक जाय, आमी बरी आसूंक जाय. त्या देवाक ह्या वेळार वाचूया. कित्याक मोगाच्या न्हू ताचें खुशालपण आमची ताकद आसा, ताचें खुशालपण आमची ताकद आसा. ज्या वेळार आमी खुशाल आसता ते सैतानाक पळोवन नजो आसता. घडी आमच्या जिवितान कसली परिस्थिती आसूं, कसले कश्ट आसूं, आमी खुशाल रावया, कित्याक ते खुशालपण जावन आसा आमची ताकद. ते खुशालपण जावन आसा आमची ताकद. ते खुशालपण जावन आसा तुजी ताकद, म्हजी ताकद. ताळयो पेटोवन ह्या वेळार ह्या गिता वरवीं आमच्या देवाक दिन वाचुया. सोम्याचे खुशालपण आसा म्हजी ताकद, सोम्याचे खुशालपण आसा म्हजी ताकद, सोम्याचे खुशालपण आसा म्हजी ताकद, खुशालपण सोम्याचे म्हजी ताकद, सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद, सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद, सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद, खुशालपण सोम्याचे आमची ताकद. तो दिता जिवीत उदकांनी ताण लागची ना, तो दिता जिवीत उदकांनी ताण लागची ना, तो दिता जिवीत उदकांनी ताण लागची ना, खुशालपण सोम्याचे म्हजी ताकद, सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद.
आमची ताकद. खुशाल काय या वेळात मग चालू त्याची खुशालपण आसा आमची ताकद. आज्ञाची फळा आसा शांती मोग संतोष. आज्ञाची फळा आसा शांती मोग संतोष. आज्ञाची फळा आसा शांती मोग संतोष. खुशालपण सोम्याचे मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद. खुशालपण सोम्याचे आमची ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद. खुशालपण सोम्याचे आमची ताकद. मोगाच्यान ज्या वेळार आमी खुशाल आसता ते सैतानाक पळोवन वचो. या जिवितांत खुशाल रावया मोगाच्यान. खुशाल जिवीत जियेया. तोंडकाळे कोरिनाका या क्रिस्तांव जिवितांत. तोंडकाळे कोरिनाका या क्रिस्तांव जिवितांत. तोंडकाळे कोरिनाका या क्रिस्तांव जिवितांत. खुशालपण सोम्याचे आमची ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद. खुशालपण सोम्याचे आमची ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद. खुशालपण सोम्याचे आमची ताकद. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Hallelujah. Praise the Lord. 오는 보릿 아스타테 소이탄 보이네소. 오는 보릿 아스타테 소이탄 보이네소. 오는 보릿 아스타테 소이탄 보이네소. खुशालपण सोम्याचे मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद. खुशालपण सोम्याचे आमची ताकद. सोम्याचे खुशालपण आसा मोजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा तुजी ताकद. सोम्याचे खुशालपण आसा आमची ताकद. खुशालपण सोम्याचे आमची ताकद.
मोगतो देवाचो विशी मोगतो देवाचो मोग जपाचो आत काय पावना भोकोल ताव काय मेवना भोरून मीत मे नाशिल्लो मोग जपाचो विची मोगतो देवाचो विची मोगतो देवाचो विची मोगतो देवाचो मोग जपाचो आत काय पावना भोकोल ताव काय मेवना भोरून मीत मेल नसलेलो मोग जपाचो दावीदने गोलियत को गोफन से मारा दावीदने गोलियत को गोफन से मारा घुमा घुमा के मारा हालेलुया घुमा घुमा के मारा घुमा घुमा के मारा हालेलुया घुमा घुमा के मारा एक नहीं दो नहीं तीन नहीं चार नहीं एक नहीं दो नहीं तीन नहीं चार नहीं पांच पत्थर नदी से उठाकर एक पत्थर से मारा पांच पत्थर नदी से उठाकर एक पत्थर से मारा घुमा घुमा के मारा हालेलुया घुमा घुमा के मारा घुमा घुमा के मारा हालेलुया घुमा घुमा के मारा घुमा घुमा के मारा हालेलुया घुमा घुमा के मारा यीशु ने शैतान को क्रूस पे हराया यीशु ने शैतान को क्रूस पे हराया कैसे हराया अपने वचन से हराया हालेलुया वचन से हराया अपने वचन से हराया हालेलुया वचन से हराया वचन से हराया हालेलुया वचन से हराया घुमा घुमा के मारा हालेलुया घुमा घुमा के मारा घुमा घुमा के मारा हालेलुया वचन से हराया ओ ब्रह्मा शरियाला लिब्रमा शरिया अपने वचन से हराया हालेलुया यीशु ने अपने वचन से शैतान को हराया यीशु ने अपने वचन से शैतान को हराया हालेलुया अपने वचन से Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise the Lord. Hallelujah. आजच्या देवाचे उतर घ्यात केरीच भाषेत दिव्या तुमच्या सांगता उलयता. Praise the Lord.
मॅथ्यू चॅप्टर 8 वर्स 24. देखून ही म्हजी उतरां ऐकतात आणि त्याप्रमाणे चलतात तो आपले घर खडपार बांधलेल्या एका शाणा मनशा भाशेन. 25. पावस पडलो, हावर आयले, वादळ येवन त्याच्या घराक मारले, तरी ते मोडले ना, कित्याक ते घर खडपार बांधलेले. पूण ही म्हजी उतरां ऐकून त्याप्रमाणे चलना तो आपले घर रेंवेर बांधलेल्या एका पिसाड मनशा भाशेन. पावस आयलो, हावर आयले, वादळ येवन त्या घरार मारले आणि ते घर कोसोन पडले. आमेन. प्रेज द लॉर्ड. सो आयचो देवाचें उतर पळयात कितें आमकां शिकयता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात ज्या वेळार 24 लायन सुरू जाता थंय जेजू क्रिस्त अशा भाशेन म्हणटा, देखून ही म्हजी उतरां ऐकता. सो थंय परतून एक पावट जेजू उतरां विशीं सांगता. प्रेज द लॉर्ड. वर्ड ऑफ गॉड. आमेन. देवाचें उतर. प्रेज द लॉर्ड. कितें जावन आसा देवाचें उतर. प्रेज द लॉर्ड. देखून जेजू कितें म्हणटा, ही म्हजी उतरां. सो ज्या वेळार आयज हांव तुमकां सांगता ही म्हजी उतरां न्हू, ही जेजूची उतरां आसा. आमेन. ज्या वेळार तुमी आयकतात ही एका खंयच्या पुस्तकांतली उतरां ना, तर ती जेजूची उतरां. आमेन. आनी जेजू ह्यो देव आसा म्हटल्यार ही उतरां देवाची. आमेन. म्हटल्यार आयज म्हजो देव म्हज्या वांगडा उलयता. प्रेज द लॉर्ड. आयज म्हजो देव म्हज्या सांगाताक उलयता. प्रेज द लॉर्ड. आनी आयज देवाची उतर ते सांगता, देखून ही म्हजी उतरां ऐकतात. प्रेज द लॉर्ड. सो हय जेजू क्रिस्त आपल्या उतरां विशीं कितें तरी सांगता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हय इम्पॉर्टंट पवित्र पुस्तक म्हटल्यार सगळ्यान इम्पॉर्टंट आमी जेजू क्रिस्ताक आयकता. प्रेज द लॉर्ड. आमी सेम त्या डोंगराच्या खाला बसल्या जंय जायते लोक तेची उतरां आयकोंक येताले. प्रेज द लॉर्ड. आमी सेम त्या वाटेर आसा जायते लोकांनी 2000 वर्सां आदी तेची उतरां आयकोन आपलें जिवीत बदललें. प्रेज द लॉर्ड. आमी सेम त्या वाटेर आसा जसो लेवीन, जसो पेद्रून, जशें पावलून जायत्या जाणांनी तेजी उतरां आयकोन आपलें जिवीत बदललें. प्रेज द लॉर्ड. सो तेची उतरां ही जिवीत बदलतेली खाण जावन आसा. आमेन. तेची उतरां ही जिवीत सजमोंक दितेली एक झर जावन आसा. आमेन. तेची उतरां ही संपूर्णकायेन आमचे भितर वाडटेले अनुग्रह म्हटल्यार एनॉयंटिंग आनी कृपा जावन आसा. आमेन. सो तेजी उतरां ऐकतात. प्रेज द लॉर्ड. सो हय खूब कितें तरी आमकां देव सांगता. आमी देवाची उतरां आयकता. आयज हांव डेली आमी उलयता यूट्यूबाचेर, फ्री कॉन्फरन्स एपाचेर. ते कितें जावन आसा, आमी जेजूक आयकता. प्रेज द लॉर्ड. आमेन. हालेलुया. जेजू तुमच्या जिवितान दिवंक सोदता ते हिलींग ना आसा. जेजू तुमच्या जिवितान दिवंक सोदता तो पयसो ना आसा. जेजू तुमच्या जिवितान दिवंक सोदता ते देवाचे उतर जावन आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. समजून घे, जेजू तुमच्या पासत हिलींग वा मिरिकल्स आनी कितें करूंक येवंक ना, पूण पयलें तो दिवंक येयलो आपली उतरां. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. देखून जॉन चॅप्टर 1 क्लियर म्हणटा, आरंभाक शब्द आसलो, आरंभाक देवाचे उतर आसले. हालेलुया. म्हटल्यार हे क्रिएशन जावचे आदी देवाचे उतर आसले आनी उतर देवा सांगाताक आसले. आमेन. आयज पळयात, जर तुमी देवाची उतरां आयकतात तुमी देवाक आयकतात. आमेन. हांव कितें सांगता तुमकां समजलें? ओ लेकर मास्साका एतरे मी केंद्र मुस्ती. आयज हांव जे उलयतां कोणाची उतरां उलयता? देवाची उतरां उलयता. सो आतां तुमी ह्या मुमेंटला जेजूक आयकतात. आमेन. ओ तुमकां समजना, ह्या मुमेंटला तुमी जेजूक आयकतात. आमेन. आमी हांव आनी तुमी त्याच डोंगराच्या खाला बसल्या ज्या डोंगरार जेजू क्रिस्त प्रवचन दितालो आनी जायतीं जाणां लोकां आयकतालीं, सेम आयज पासून जेजू स्पिरिच्युअली रित्या आमच्या डोंगराचेर आसा आनी आमी आयकता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. जेजू क्रिस्त खंय पयस वचोंक ना, पूण तो आपल्या उतरांनी सदांच आमचे भितर आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. जो जेजू क्रिस्ताची उतरां उलयता तो जेजू क्रिस्ताक घेवन चलता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आनी देव ताका केन्नाच परो घालना. आमेन.
ते उतरां तुका शक्तिशाली बावटो जावन आसा. ते उतरां तुका शक्तिशाली इल दिसती म्हणजे झेंडो जावन आसा. हालेलुया. फ्लॅग जावन आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात, देखून म्हजी उतरां ऐकतात आणि ताचे प्रमाणे चलतात. प्रेज द लॉर्ड. कशा भाशेन सांगला, जी उतरां ऐकतात आणि त्याच्या प्रमाणे चलतात म्हटल्यार बश्टीच उतरां ऐकणारी न्हू. प्रेज द लॉर्ड. पूण त्याच्या प्रमाणे चलणारी जाय. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. बश्टीच उतरां ही ऐकणारी न्हू, पूण त्याच्या प्रमाणे चलणारी देवाक जाय. प्रेज द लॉर्ड. आयज देवान शुभ वर्तमान सांगलें. देवान सर्गीच्या राज्याची खबर सांगली आणि ही सर्गीच्या राज्याची खबर जायत्या जाणांनी सत मानली आणि जायत्या जाणांनी सत मानूंक ना. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात, जो त्याच्या उतराप्रमाणे चलता ते डायरेक्टली जेजू ख्रिस्त म्हणटा तो आपले घर खडपार बांधलेल्या एका शाण्या मनूच्या भाशेन. प्रेज द लॉर्ड. आता प्रश्न जावन आसा, ते खडाप कोण जावन आसा? प्रेज द लॉर्ड. हालेलुया. ते खडाप कोण जावन आसा? प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात, ते खडाप जावन आसा जेजू ख्रिस्त. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. ते खडाप जावन आसा जेजू ख्रिस्त. पळयात, पवित्र पुस्तक जेन्ना तूं वाचताय त्या वेळार जेजू खडपाची उतर दिता. प्रेज द लॉर्ड. जेजू म्हणटा हांव कोनशाचो फातर जावन आसा. आमेन. सो हय कितें म्हणटा पळय, आतां तुमी न्हू खडाप शब्द काडात थंयसर. ओके. आनी कितें म्हणत पळयात, देखून म्हजी उतरां आयकतात तो पळयात, देखून म्हजी उतरां आयकतात आणि ताचे प्रमाणे चलता तो आपले घर जेजून बांधलेल्या एका शाण्या मनशा भाशेन. आमेन. प्रेज द लॉर्ड. सो तुझें घर तू जेजूच्या भितर बांदताय. आमेन. तुझें घर तू जेजूच्या लँडाचेर बांदताय. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आता पळयात, जंय जेजूची लँड आसा, जी जागा आसा, जंय जेजूचो डोंगर आसा, त्या डोंगराचेर जर तूं घर बांदताय जाल्यार पावस पडलो, आवर आयलें, वादळ येवन त्या घरार मारलें तरी तें मोडचें ना, कित्याक तें घर जेजून बांदलेलें आसा. आमेन. प्रेज द लॉर्ड. कित्याक हांवें खडपाच्या बगलाक. प्रेज द लॉर्ड. सो आमी आमचें घर जेजूच्या जागेचेर बांदता जाल्यार कसलेंच कांय जावंक जायना. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात, आमचें फावंडेशन हें जेजू ख्रिस्त आसा. देखून दावीद राजा म्हणटा, हांवें म्हजी नजर पर्वता लागीं लायल्या, म्हाका मदत खंयच्यान मेळटली? सर्वेस्पर जो पृथ्वी आनी रचला तो देव म्हाज्या मत्तीक धांवन येतलो. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. ओ शिखेत रेहेंद्र खात्रे महांद्र. हो हालेलुया. प्रेज द लॉर्ड. सो पळयात, इम्पॉर्टंट हांव केन्नाय जालो तरी तुमकां शिकयता देवाचें उतर. कित्याक देवाचें उतर इम्पॉर्टंट आसा. आयज जितले जाण सेंट जाल्यात, जितले जाण भाग्यवान जाल्यात, जितले जाण देवाचे शीश जाल्यात, त्या सगळ्यांनी तेका आयकला. प्रेज द लॉर्ड. त्या सगळ्यांनी जेजूक आयकला. जो कोण जेजूक आयकता तो भाग्यवान जाता, कित्याक त्याच्याच पासत आमकां आपयला. आमेन. प्रेज द लॉर्ड. आमकां सेंट जावंक आपयला, आमकां यादनीक जावंक आपयला, आमकां बश्टेंच आमचें जिवीत वेस्ट घालूंक आपोवंक ना, पूण आमकां तेचे नांवान खेरीज भाशेन तेची सजमवणी घेवंक आपयला. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. पळयात कितें म्हणटा ते 26 लायन. पूण ही म्हजी उतरां आयकून त्याच्या प्रमाणे चलना तो आपलें घर रेंवेर बांदलेल्या एका पिसाट मनशा भाशेन. पयल्या मनशाक म्हणटा शाणो आनी तो घर बांदता खडपाचेर, पूण दुसरे म्हणटा हें घर रेंवेन बांदलेलें एका पिसाट मनशा भाशेन. रेंवेन घर कोण बांदता जाणा? प्रेज द लॉर्ड. रेंवेन घर खेरीज भाशेन सैतान बांदता. आमेन. तुम्ही म्हणटाल खंय अशें बरयलेलें आसा बायबलान? खंय अशें बरयलेलें आसा बायबलान रेंवेन घर सैतान बांदता? ज्या वेळार रेव्हलेशन चॅप्टर 13 वर्स 1 पळयताय जाल्यार, प्रकाशनीचो पुस्तक 13वो अवेसूर आनी 18वी वळ पळयताय जाल्यार, वा रेव्हलेशन चॅप्टर 12 वर्स 18 ना तर रेव्हलेशन चॅप्टर 13
वर्स 1 ह्या दोगां पैकी एक जर लायन आसा जर पळयताय जाल्यार ती क्लियरली बरयला आनी तो वेळेचेर वचोन उबो रावलो. आमेन. प्रेज द लॉर्ड. कित्याक रेव ही खाला खाला खेसता. प्रेज द लॉर्ड. रेव ही खाला खाला खेसता म्हटल्यार जितलो तूं वयर उबो रावतले तितली ती सकला वयतली, पूण खडप जितलो तूं तेचेर रावतले तितली तुका घटाय मेवतली. आमेन. आनी जेजू क्रिस्त बायबलान म्हणटा मोइजेसान पासून त्या खडपाचेर बडी मारली आनी तेतूनसून उदीक आयलें. प्रेज द लॉर्ड. कित्याक ते खडप म्हटल्यार जिवे जेजू क्रिस्त म्हणून बायबल सांगता. आमेन. सो खडप हें नांव जावन आसा जेजू क्रिस्ताचें. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. खडप, जिवे खडप, नुस्तें खडप न्हू, जिवे खडप. प्रेज द लॉर्ड. नुस्तीं खडपां जायतीं आसात पूण जिवे खडप एकूच आसा. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. देखून बायबल परतून एक म्हणटा बांदप्यांनी तेका पोरो घातलेलो, बांदप्यांनी तेका सोडून दिलेलो, पूण तोच कोनशिलो जिवो फातर जालो. आमेन. हालेलुया. सो पळयात दुसरे वाटेन कितें म्हणटा 26 लायन, पूण जो ही म्हजी उतरां आयकोन त्या प्रमाणे चलना तो आपलें घर रेवेर बांदलेले एका पिसाळ मनशा भाशेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 27 लायन, पावस पडलो, आवर आयले, वादळ येवन त्याच्या घरार मारले आनी ते मोडले आनी अशें म्हूण ते कोसोन पडले. आमेन. प्रेज द लॉर्ड. पळयात कितें कितें जालें तें. पावस पडलो, आवर आयले, वादळ येवन त्या घरार मारले आनी ते घर मोडून पडले. प्रेज द लॉर्ड. म्हटल्यार हर एका मोमेंटला स्टेप बाय स्टेप तेच्या जिवितान घडटा. पावस पडलो, आवर आयले, वादळ येवन त्या घरार मारले. प्रेज आनी घर मोडून पडले. सो तेका पासून देव चान्स दिता जो घर आपल्या रेवेर बांदला तेका पासून. प्रेज द लॉर्ड. कित्याक तो त्या उतरान सारकें सांगता, कितें तर पावस आयलो तेन्नाच उठ आनी खडपार वच. आमेन. कित्याक तेचे उपरांत थांबा नाका. परतून तो सांगता आवर आयले सोमते उठ खडपार वच, ना तर लास्ट रावले वादा आनी ते तुका नश्ट करतले. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळय देवाची उतरां सजमोवंक तुमकां पवित्र आत्म्याची गरज जाय. प्रेज द लॉर्ड. देवाची उतरां आयकोंक तुमकां पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याची गरज जाय. प्रेज द लॉर्ड. पळय तेणी सेकंदूय हितून तेका डायरेक्टली सांगूंक ना. 27 लायन, पावस पडलो, आवर आयले, वादळ येवन त्या घरार मारले. तीगदां अशें कित्याक म्हटलां जेजून? कित्याक ना एकूचदां मेळोन वादळ आयले मोडोन पडले? ना, तेका चान्स दाखयता जेजू. पावस पडलो तेन्ना तूं उठ आनी खडपाचेर ये. ओके. प्रेज द लॉर्ड. आवर आयले, आतां तरी तूं उठ आनी खडपाचेर ये. ओ वादळ आतां येवन घरार मारले आनी ते मोडले. प्रेज द लॉर्ड. सो चान्स दिता देव. पावस आनी आवर आयल्यार तुमकां सजमो. आमेन. तो देव आज तुमच्या सांगाताक आसा आनी आज तो देव तुमच्या जिवितान काम करता. म्हाका जाय तुमी हर एका वेळार तेची उतरां वरवीं काम केलेलें. म्हाका जाय कोण येवन तुमच्या तकलेर हात ठेवन तुमकां मागणें करूचें आनी तुमकां हील करूचो. म्हाका जाय तुमी देवाच्या उतराची हत्यारां घेवची आनी तेच्या सांगाताक झुजोचें. प्रेज द लॉर्ड. कित्याक तुमी तेचे वरवीं सदां काळ विजयी जातल्यात आनी तेचे वरवीं तुमी सदां काळ विजयी आसा. हांव म्हज्या लायफान त्या उतरां वरवीं विजयी आसा. आज हांव गिरेस्त कित्याक आसा? देवाच्या उतरां वरवीं. आज हांव हेल्दी कित्याक आसा? देवाच्या उतरां वरवीं. आज हांव परफेक्ट देवाची जिवी रचना कित्याक आसा? कित्याक तेच्या देवाच्या उतरां वरवीं. प्रेज द लॉर्ड. कित्याक तें उतर केन्ना तुका नश्ट करना, तुका बांदता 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 बांदता, तुका तयार करता. जसो तेका जावो तसो तो तुका योग्य तेचो करता. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. तो परफेक्ट करता, तो परफेक्ट करता. आमेन. सो पळयात आमचो देव ह्यो तुका आनी म्हाका परफेक्ट करतलो देव. ज्या वेळार तुवें ठाव घेतलाय, ज्या वेळार तुवें डिसिजन घेतलाय, ओके चल आयज पासून हांव देवाची उतरां 7 मिनिट्स वाचतलो, कितेंय जावं हांव 7 मिनिट्स. तुजे भितर ती मशीन स्टार्ट जाता, तुजे भितर ती इंजीन स्टार्ट जाता. येस, आयज हांव तुमी एक स्वताकूच न्हू एक कमांड घालात, एक स्वताकूच न्हू आज्ञा करात. ना, हांव 7 मिनिट्स हें बायबल वाचतलोच. हांव 7 मिनिट बायबल वाचतलो, हांव देवाचें उतर वाचतलो. जशें तुमी 7 मिनिटान स्टार्ट करतात ती बिल्ड तयार जातली. कित्याक आयज जर तुमकां ह्या संवसारान पळयात बाबा, देवाच्या उतराचेर जर उलोवंक गेल्यार म्हाका जायते दीस लागतले. हांव 120 डेज तुमकां देवाच्या उतरावर शिकोवंक शकता. 120 डेज. प्रेज द लॉर्ड. पळयात
देवाचे उतर कितें सांगता आमी ज्या वेळार संवसारान येयल्या ते देवाच्या उतरा वरवीं येयल्या प्रेज द लॉर्ड आमी ह्या संवसारांसून वयतल्यार देवाच्या उतरा वरवीं वयतले प्रेज द लॉर्ड म्हटल्यार देवाची उतरां तुजी अल्फा आसान देवाची उतरां तुजी ओमेगा आसान आमेन देवाची उतरां तुजी सुरवात आसान आनी देवाची उतरां तुजी शेवट आसान आमेन म्हणून तुमच्या दर एका वेळार जे तुमचे मदली जी लायन आसा तेका पासून तुमी देवाची उतरां घेयात आनी तुमचें जिवीत सोबित करात आमेन थँक्यू जिजस ह्या दिसा पासून ह्या वेळा पासून ह्या तुज्या उतरां पासून तुजी उतरां साशणीक जिविताची जेका ती सजमतान तेणी आपलें जिवीत बांदलां आनी तें जिवीत एक सोबीत खायन वाडलेलें जिवीत आसा आनी ते जिविता वरवीं जायतीं जाणां बदलतात आमेन गॉड ब्लेस बाबा लॉर्ड ब्लेस देव तुमचो मोग करता